जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। तो जय धर्मेस। बहुत ही दव ले इन्ना धर्मेसिन सरना एड़पा केंद्र मुड़मा मेसाल गही धरती नू इन्ना धर्मेसिन सरना एड़पा गही धर्म आयो गही सुंदर सा अगुवाई नू अक्कुन प्रार्थना नना लगदम। सचमुच इन्ना बहुत गेच्छा गेच्छन ती बरनर और इसन बरअर की बहुत आशीर्वाद होना। 3 से 4 महीना बरते बरते कोहा से कोहा बीमारी बहुत ही सहज तरीका से ठीक मनी काली। तो निमा गे हूँ बरना जरूरी रई। निमा गे अगर लग्गा लगी सचमुच नमा गे समाज गही धर्म नू, चाला गही धर्म नू और अपन खोड़हान, अपन समाजन, अपन धर्मन बछाबआ गे नमा गे बहुत जरूरी रई। इन्ना शांति मल ख़क्खरना के चलते धन गही नुकसान, समाज गही नुकसान, दूसरा दूसरा धर्म तरा काला काला बिखराव और भटकाव नू बहुत परेशान। अपना समाज के धर्म रहते हुए नाम नन्ना नन्ना धर्म तरा, नन्ना नन्ना खोड़हा तरा बिखराव और भटकाव नू चइल केरकन। अदिन ठीक नना गे इन्ना धर्मेसिन अरा चाला आयोन सरना एड़पा केंद्र एंग्है एड़पा खुद हेको। अदिक बाद नू नंबर 1 नू पिंकी धर्म आयो रई, 2 नू सावित्री धर्म आयो, 3 नू बेठाड़ता मंजू धर्म आयो और 4 नू पाकिन्ता, पाकी क्या हो मैं नहीं आलो ना, पाकिन्ता और 5 नू नम्है जतरी धर्म आयो। ईर होरमर गे अगुवाई नू अक्कुन पूजन लगदम और संगे संगे बुधिया बाबा और पहान होरमर गे अगुवाई से अक्कुन प्रार्थना लिखी। लगी जय चाला, जय चाला आयो, जय माँ, होरमर गे प्रार्थना, होरमर गे, होरमर गे आशीर्वाद चिके। जय सरना। हे अनादि मुजुरना मलका, नीनिम धर्मे रअदय, होरमर गे, होरमर गे प्रार्थना ननर की, होरमर गे सुख से रआ गे, शांति से रआ गे आशीर्वाद चिके। इन्ना जितना भी बरचका रअनर, होरमर गे रोग दुखन तरकुटी ननके, होरमर गे अर्जी बिनती मेनर की, होरमर गे एड़पा नू सुख, जिया नू सुख, काया नू सुख, विचार नू महान, सोच नू महान चिके। जय सत धर्मेस। शांत मनर की नाम अक्कुन इत्मीनान से खाखा खोखी जादे नहीं मल ननके अक्कुन धरती आयोन गोड़ लग्गर की नाम प्रार्थना ननोत। धरती आयोन गोड़ लग्गा। सत धर्मे, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे आदिशक्ति, हे चाला आयो, हे चाला आयो, मानिम, मानिम, निंग्है, निंग्है, माया, माया, अकय, अकय, रई, रई, नीनिम, नीनिम, ख़ेख़ेल, ख़ेख़ेल, बीड़ी, बीड़ी, बीनको, बीनको, चंदो, चंदो, मन्ने मास, मन्ने मास, सन्नी कोहा, सन्नी कोहा, जिया जंतु, जिया जंतु, एम मनवारिन, एम मनवारिन, सिरजन, सिरजन, ननर की, ननर की, ओसा, ओसा, परदा, परदा, लगदय, लगदय। सत धर्मे, हे सत धर्मे, एम इन्ना, एम इन्ना, एम इन्ना, एम इन्ना, एम इन्ना, एम इन्ना, धर्मेसी, धर्मेसी, सारा, सारा, चाला आयो, चाला आयो, सारना एड़पा, सारना एड़पा, निंग्है, निंग्है, खेड्ड मूली नू, खेड्ड मूली नू, बरअर की, बरअर की, अर्जी बिनती, अर्जी बिनती, नना लगदम, नना लगदम। एम्है होरमर गही, एम्है होरमर गही, अर्जी बिनती, अर्जी बिनती, मेनर की, मेनर की, एम्है, एम्है, जिया नू, जिया नू, रोग दुख रई, रोग दुख रई, कुट्टी ननके, कुट्टी ननके, जिया नू रोग दुख रई, जिया नू रोग दुख रई, विचारन ठीक ननके, विचारन ठीक ननके, दोष नू गड़बड़ी रई, दोष ठीक ननके, एड़पा नू, एड़पा नू, शैतान दुश्मन गही, शैतान दुश्मन गही, ताका फुली गही, ताका फुली गही, हरकत रई, हरकत रई, उर्मी, उर्मी, हर कोटी, हर कोटी, ननके, ननके, जिया नू, जिया नू, निंग्है शक्ति, निंग्है शक्ति, चाला आयो, चाला।